ढेर मौसम बनेले बा, लागत बारिश होई। साला पटीदार तो पटीदार, ऊपर वाला भी देख के हमके जरेला साला। कैसे रे? बारिश के चलते सुबह से शाम हो गई, अभी तक बारिश न भइल। बारिश के चलते हमार धान झांट लेकर झकूर गइल बा। धान न होई तो खाइब की बार। तो बारे नोच के खा लो। चुप चुप बोल रे साला। देखा लड़चटा आवता, चलो ओकर मजा लियो। चला ता। ए लड़चट्टा, रे तोनी के माई बाप संस्कार नहीं सिखेले, ऐसन गंदा गाली देता रे। रे साला लड़चट्टा बाड़ी लड़चट्टा ने कहब तो का कहब? बारचट्टा। तोरा कब ये संस्कार सिखा देबो? संस्कार की तू हमके बार सिखेबा। ई देखो तारे झापर साला मारत मारत गाड़े फाड़ दे। ए सारुक बेटा ज्यादा बोलबे सार मारब चप्पल मुंहे फाड़ दे। तोनी के डर होता साला, देखो तारे मार के मुआ दे। ए तुम कर देबे तू की हमर झाट माई कर बाप लेबे। संस्कार नहीं रे साला मिलिए पटकन चौक पे वहीं पर पटक के मार दे। तुम्हार झाट ना कुछ कर पेबे। ए साला ए रे